जोहार, प्राइम सादरी में उनका स्वागत है। वहीं आने का आज हमने उनके बीच में विशेष रूप से उपस्थित है अतिथि के रूप में डुअर्स कर युवा नेता, युवा अगुआ कृष्ण खड़िया जी हमके बीच में उपस्थित है। हमने मैंने स्वागत जनेला कृष्ण खड़िया जी नोरे के। हमने बताया दो जे कृष्ण खड़िया जी वो युवा नेता है जे कि पिछले कई सालों से चा बगान के लेके, चा बगान में कई सारे समस्या होएला, हमरे बजाइला चा बगान में जमीन का मुद्दा है, मिनिमम वेजेस है, इस सभी बात के लेके काफी दिन से संघर्ष करते आए हैं जे चा बगान में मिनिमम वेजेस लागू होने चाहिए और जमीन पर मालिकाना अधिकार मिले चाहिए। इस विषय के लेके काफी संघर्ष, काफी आंदोलन करते हुए आए हैं। और हमने बताया तब जे कृष्ण खड़िया जी उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का प्रेसिडेंट, अध्यक्ष भी रह चुके हैं। तो आज हमने मने डायरेक्टली बात करब, सीधा हमने बात करब कृष्ण खड़िया जी से। हमने एक बात है जो तो कृष्ण खड़िया जी, सबसे पहले तो रोरे में स्वागत है और हमने मने आज रोरे से सीधा हमने मने बात करे चाहिए। कुछ सवाल है, सवालात मने रोरे से जे रोरे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अध्यक्ष रहे, लेकिन फिलहाल में ही हमरे के जाने के मिला सोशल मीडिया कर थ्रू से हमरे के जाने के मिला जे रोरे वो अध्यक्षता के छोड़ दिली, वो अध्यक्षता से रोरे त्याग पत्र दे दिली के। तो ये विषय में तो जानकारी चाहिए। तो प्रथम सबको के मोर मतलब जोहार और हमके प्राइम साथी के बहुत बहुत धन्यवाद और साथ ही हमके आर्यन जी के जे कि आज एगो मौका दिलन बात रखे के लगे। तो जे उत्तर बंगाल चा श्रमिक संगठन जे है से ओकर में ऐसन कोनो प्रॉब्लम एखन तक नहीं है, लेकिन जाहिर सी बात है कि एगो संगठन जब उठो ओकर समय होते जाएगा या फिर उ जे पद में जे बैठल जे पदाधिकारी है ओकर भी एगो समय के सीमा होएला, है कि नहीं? तो मोर एक्चुअली में ये पद त्याग करे के एके ठो उद्देश्य रहे कि जे उत्तर बंगाल चा श्रमिक संगठन के जे और भी जे लीडर्स मन आए और भी जे अगुआ मन आए, जो जुझारू युवा मन है, उ मन के भी मौका मिल सके। और मैं तो हमेशा से संगठन के साथ में हूँ और हमेशा से रहबो, काले कि उत्तर बंगाल चा श्रमिक संगठन से मोर पहचान है। तो और इस संगठन के हमें बना है फर्स्ट से लेकर एखन तक ले आई, तो संगठन के तो नहीं छोड़ती, लेकिन पद में एखन इकर लेके और बोर्ड मीटिंग होगी, ओकर बाद में कोर के मीटिंग होगी, चुनाव होगी, ओकर बाद में हो सकेला कि फिर से मतलब चुन के आ सकेला या तो दूसरा के मौका भी मिल सकेला, से चलते पद त्याग कर ली। लेकिन इस संगठन में पिछले कई सालों से हम देखो कि जब संगठन तैयार हुआ ओकर बाद में कई सारा सदस्य बहुत ही जोश और होश के साथ में काम कर रहे हैं, लेकिन बीच में कहीं ना कहीं उतार चढ़ाव आ लगता है। देखो भी देख ले कि उतार चढ़ाव काफी ज्यादा रहे, आपस में ही मतभेद होने लग जा रहे। इस विषय में का मतभेद है? देखा, एगो एगो जे डेमोक्रेटिक तरीका से जे संगठन चलेगा, है कि नहीं? जे जे संगठन या फिर जे देश अगर उठो डेमोक्रेटिक तरीका से चले तो ओकर में मतभेद होए बहुत जरूरी है, काहे कि बिना मतभेद के डेमोक्रेसी नहीं चले, ठीक है नहीं? अलग अलग आदमी का अलग अलग विचार, अलग अलग सोच हो सकेला। तो उसने हम इनका संगठन में भी है, हमार में मतभेद बहुत ज्यादा भी हो सकेला, क्योंकि हर एगो संगठन में होएला, लेकिन हमर में एगो आपसी जे जुड़ाव जे है संगठन के प्रति और हमिन के जे उद्देश्य है, हमिन का उद्देश्य का है कि हमिन का उद्देश्य है कि चा बागान में रहे वाला जितना भी आदमी मन है, चाहे आदिवासी हो, गोरखाली, उसके संपूर्ण जमीन के मालिकाना अधिकार मिले के चाहिए। ये हमिन का सबसे फर्स्ट प्रायोरिटी जब से हम संगठन में तब से आए। तो ये जो लड़ाई करे के जो प्रक्रिया है इकर में एगो आपसी मतभेद होके सकेला, वो तो हर एगो जगह में होएला और ओके हमें बहुत जल्दी ओके सॉर्ट आउट भी कर दिले। ओकर बाद में एखन तो बहुत अच्छी तरीका से भी चलत। एक सवाल है रोरे से जे एखन इलेक्शन के समय है, हमरे जानिला जे एखन जे चुनाव आवे वाला है 2024 के, इ चुनाव में बहुत सारा नेता मने संगठन के साथ में जाए ना, संगठन के एक साथ में लेके चले जाए ना, सही समय में ही रोरे संगठन के वहां से जे पद रहे ओकर से रोरे त्याग पत्र देली। एकर में कहीं ना कहीं संगठन के प्रति कोनो असर हो सकेला, संगठन के कोनो झटका लागला या फिर रोरे के करियर में कुछ झटका लागे सकले, सब कुछ है? नहीं, देखो, मतलब कि हमिन के का संगठन है, संगठन कहीं ना कहीं कमजोर देख लगे लागे। देखा, मोके जहाँ तक लागे ना हर हर एगो संगठन के एगो पड़ाव रहेला, लेकिन एखन मतलब कि एखन हमें जे पड़ाव से गुजरत थी ई भी एगो क्राइसिस हो सकेला। और प्लस मोर जे रिजाइन देवे के जे कारण रहे से मैं बात रहे को कि मोर कुछ फैमिली प्रॉब्लम मन आए, घर का समस्या मन आए, से चलते ही मोर मतलब कि दे हो रिजाइन। और चुनाव से हमें के उसमें कोनो अति लेन then नहीं है, चुनाव आते रही जाते रही, एकर आगे भी बहुत सा चुनाव होला, एखन भी आवत है चुनाव। तो चुनाव से हमें के हमें के जो लड़ाई है, हमें के संगठन के जो उद्देश्य है ओकर कोनो रिश्ता नहीं। चुनाव होते रही और हमी के जो लड़ाई है वो तो चलते रही। तो चुनाव से हमी के संगठन के नहीं जुड़े के मोर। तो रौरे से एक और सवाल है जे एखन रौरे कर आगे कर का रणनीति है? एखन आगे इकर से तो अध्यक्षता से रौरे रिजाइन देली और संगठन में फिर भी जुड़ल आहे। आगे कर का रणनीति है? का चुनाव में कुछ रौरे कर कुछ ओकर हिस्सेदारी होवी या आगे जाए के का फिर से आंदोलन में उतरे के का करी? हमीन कर मोर जो उद्देश्य है से मतलब कि हमेशा हमीन के चा बागान कर आदि मंत्र में लड़ाई, ठीक है। और हमीन कर मतलब कि मैं देख लो मतलब कि बहुत सारा पॉलिटिकल पार्टी ऑलरेडी आहे जेकर में एमएलए एमपी मन आहे जेके चा बागान से रिलेटेड आहे, चा बागान कर ही है क्या। लेकिन हमीन ये भी देखो थी कि समाज के अगर परिवर्तन करे के तो एगो पक्ष होए चाहिए जे मतलब कि सिविल सोसाइटी लेके बात करे, जे मतलब कि आदमी के लेके बात करे, जे मतलब कि आदमी के मुद्दा के ऊपर ज्यादा कोनो पॉलिटिक्स के ऊपर पे लड़ाई करे, ठीक है ना। तो मोर एखन आगे कर जो सोच विचार है से ये है कि संगठन जो हमके उत्तर बंगाल चार संगठन है मैं ऊपर से जुड़ल हूँ, साथ ही साथ और भी बहुत सारा संगठन से मैं जुड़ल हूँ। मैं पश्चिम बंगाल चा मजदूर समिति से भी जुड़ल हूँ। मैं ज्वाइंट एक्शन कमेटी हमें रिसेंटली हमें बना है जेकर में तराई डुअर्स और पहाड़ के लगभग 27-28 संगठन आहे, यूनियन आहे जे टोटली नॉन पॉलिटिकल एगो मंच है के उकर में भी मैं एगो कन्वेनर के रूप में आऊँ। तो हमिन के जो लड़ाई है ते लड़ाई तो हमेशा चलते ही रही। संगठन के जो पद के जो बात है ते मतलब कि आने वाला दिन में जखन हमें को बोर्ड मीटिंग हुई, कोर टीम के मीटिंग हुई, सेखन हमिन ओके सॉल्व कर लब तो कोनो बड़का बात ना लगे। लेकिन हमिन के उद्देश्य जा है कि ते उद्देश्य से हमिन एक तिनका भी हिने होने नहीं हुई। आने वाला दिन में चाहे वो तो इलेक्शन से पहले हो या फिर इलेक्शन के बाद, हमें के आंदोलन जारी है और वो तब तक जारी रही जब तक हमिन के जो हमें के मांग दाबी है ते तो संपूर्ण तरीका से हमिन के लिए हमिन के तो लड़ाई चलते रहे। इस समय में एखन विभिन्न संगठन मने अलग-अलग तौर से मने एकत्रित होई के रैली कर माध्यम से सिक्स शेड्यूल कर मांग करत हैं, जमीन कर मालिकाना अधिकार कर मांग करत हैं, लेकिन रौरे कर संगठन इकर में कहीं भी इकर में कुछ एक्टिविटी नहीं दिखा। तो का रौरे ई रैली में सहयोग आही, ई रैली कर या सिक्स शेड्यूल कर मांग में रौरे सहयोग आही कि नहीं? तो सिक्स शेड्यूल के जो मांग है, सिक्स शेड्यूल के मांग हमिन के पूरा तराई डुअर्स में जितना भी आदिवासी समाज में है से मन कर लेकिन बहुत जरूरी है। सिक्स शेड्यूल के मांग के हमिन कोनो दिन भी विरोधिता में नहीं और अगर ओके अगर हमें विरोध करत तो हमिन के समाज के आदमी से हमें मतलब कि धोखाधड़ी करत है, ये हमिन कोनो दिन भी करे वाला ना लगी। हमिन के जे मन भी एखन रैली करत है उमन से हमिन के अच्छा संपर्क है, हमिन बातचीत भी हमिन के लगातार चलते हैं, जहाँ जहाँ हमिन के दरकार पड़ी हमिन जरूर उमन के मदद समर्थन करब। लेकिन हमिन एखन ज्वाइंट एक्शन कमेटी जो हमिन बना है या फिर हमिन के संगठन के जो उद्देश्य है देखिए हमिन मेन फोकस में जमीन के मालिकाना अधिकार राइट है, हमिन ऊपर में तनिक ज्यादा फोकस करत है। काले काले की ये लड़ाई और भी लंबा है तो आगे से चलते आओ, तो से चलते हमिन के लड़ाई जमीन के अधिकार के जो लड़ाई से है के साथ साथ हमें ये भी कहे चाहिए कि सिक्स शेड्यूल के जो लड़ाई है के या फिर जमीन के जो लड़ाई है के दोनों लेकिन एक साथ में ही जाते। एक मतलब कहे के मतलब ये है कि सिक्स शेड्यूल के लड़ाई और जमीन के मालिकाना अधिकार के लड़ाई ये कोनो अलग लड़ाई ना है, दुयो एक दूसरे से जुड़ल है। आदिवासी मन के जमीन अगर रही तो सिक्स शेड्यूल पाए के बहुत हमिन के जल्दी हुई या फिर आसानी हुई, आसानी से मिली। अगर जितना भी आदिवासी समाज में चा बागान में आए अगर उनके अगर संपूर्ण जमीन के मालिकाना अधिकार मिलो भले मौके लाए कि सिक्स शेड्यूल एरिया पावे के हमें के ज्यादा आसानी हुई। तो जमीन के आंदोलन और सिक्स शेड्यूल के आंदोलन दुयो कहा से एक ही आंदोलन है। जस्ट मतलब कि इकर में ये है कि उकर में भी हमें का समर्थन है, हमें के आंदोलन में उनके भी समर्थन है, क्योंकि अलग टाइप का देखे के दरकार हमको जा। तो एक सवाल एक रौरे से जे रौरे जमीन कर मालिकाना अधिकार के आंदोलन करत है, तो अच्छा तो है कि एखन 5 डिसमिल जमीन मिलत है, ठीक है, सरकार बदले भी कहा जाता है 5 डिसमिल जमीन मिलत है, तो उस जमीन में रौरे के का प्रॉब्लम है? देखो हमिन के सरकार बदले एगो नोटिफिकेशन जारी हो रहे, वो नोटिफिकेशन के देखा ये नोटिफिकेशन है कि इके में जा मतलब कि कहल जाए सबसे पहले तो डिपार्टमेंट मतलब कि जे डिपार्टमेंट से हमिन के पट्टा मिलत वो डिपार्टमेंट का नाम मैं पढ़ के सुनाई चाहूँ ना, Department of Land and Land Reforms and Refugees Relief Rehabilitation है कि नहीं। तो ये जो डिपार्टमेंट है कि डिपार्टमेंट में ही लिखा है रिफ्यूजी, पहला बात ठीक है। तो बाद में हमें देखा प्रशासन से बात करने से प्रशासन कहला कि जो डिपार्टमेंट के मर्ज करल जाए, तो हमें का कहना है कि ई जे नोटिफिकेशन लीक है, एकर में बहुत सारा फॉल्स है, बहुत सारा चीज ऐसे है जे साथ साथ हमें के जे अपमान करते हैं। जैसे कि यहाँ एगो चीज कहल जाए कि लैंडलेस लैंडलेस गार्डन्स लेबरर्स, मतलब कि पट्टा के मन के मिली। कहल जाए कि landless landless tea gardens labourers जे मन के, वो मन के पट्टा मिली। जे मन के जगह अपन ना के। जे मन के जगह अपन नहीं थी। तो मोय जितना भी चा बागान के जितना भी निवासी मन है, जितना भी बुद्धिजीवी मन है, वो मन से मोय एगो बात पूछे का, का हम चा बागान में एखन भूमिहीन आही, लैंडलेस आही? हम कौन सा आधार में लैंडलेस है कि नहीं? हमें के इतिहास 200 साल पुराना इतिहास है कि हमें के, और आज के दिन में ई सरकार अगर आई कि तोहरे अगर भूमिहीन है तो हमें कहाँ नियर माइंड। तो से चलते हमें तो सबसे पहले कि हमें भूमिहीन ना लगे, फर्स्ट बात। दूसरा बात है कि जे नोटिफिकेशन पर हिसाब से लिखल है कि 5 डेसिमल पट्टा है कि नहीं, लेकिन तोहरे मन बताओ, हमार जगह 5 डेसिमल पट्टा खाली नहीं है। 5 डेसिमल पट्टा मतलब कि 3 कट्ठा जमीन होते, तो 3 कट्ठा जमीन हमार जगह खाली नहीं है। मोर घर कर ही हो, मोर घर कर ही कम से कम 10 10 डेसिमल होगी, 10 डेसिमल से ज्यादा, 10 से 15 डेसिमल होगी। तो वो बाकी जमीन तो का, बाकी जमीन तो नहीं। और यहाँ 5 डेसिमल कहा जाए तो सीलिंग पॉइंट है, माने अप टू 5, मतलब कि अप टू 5 डेसिमल। लेकिन हमें के देखे के लिए मिलते बहुत सारा जगह में 1 डेसिमल, 2 डेसिमल, 3 डेसिमल, इसे करके पट्टा मिल जा है। तो हमें इके से बहुत ही ज्यादा नाखुश है। काल कि हमें पहला बात तो भूमिहीन ना लगी। दूसरा बात, हमें के आंदोलन जा है के से हमें एक बार भी नहीं कहे कि हमें के 5 डेसिमल पट्टा लगे। हमें हमेशा कहे कि हमें के संपूर्ण जमीन का मालिकाना अधिकार लगे। जमीन हमें के पोजीशन में आए, जमीन हमें के दखल में आए, खाली हमें के records of rights, records of right, ROR खतियान हमें के लगे। हमें बार बार सरकार के हमेशा लेटर के माध्यम से किए। तो सेखने जब हम इस सब के ज्यादा कहे शुरू कर दी, जेखने मतलब कि आदमी मन पूरा विरोध करे शुरू कर ले, सेखने सरकार तो बाद में 1,20,000 का नोटिफिकेशन जारी कर। तो ये 1,20,000 जमीन है, 5 डेसिमल और साथ में 1,20,000, तो कई आदमी मन ले भी चुके हैं, लेकिन फिर भी रोरे की तरफ से लगातार रूप से एक विरोध कर रहे हैं। कई आदमी ले चुके हैं, उनके कैसे कन्विंस कर रहे हैं? क्या रोरे का स्ट्रेटेजी आगे कर ली? देखा, मतलब कि आदमी मन जे ले है 1,20,000, तो एक तक तो दी दी 60,000 फर्स्ट इंस्टॉलमेंट आदमी मन के दी। पहला बात, एगो बात जो मतलब कि कहे चाहिए, सबसे पहला तो चुनाव एक नजदीक आए है कि नहीं? चुनाव का ठीक मुख में आए, एकदम चुनाव का मुख में आए के अगर एगो सरकार अगर ई लेवल पे अगर पैसा बांटो तो कहीं ना कहीं हमें तो लागे कि तो हमें तो डेमोक्रेसी के लिए तो खराब चीज है। काले काले के पैसा दे के वोट किने टाइप के चीज तो this होते। लेकिन भी हमें कर बगान कर आदमी के अवस्था बहुत खराब है, लेकिन भी हमें के बगान कर अवस्था खराब होते हुए भी आदमी मन लेकिन भी 1,20,000 की जरूरत नहीं रहे। बहुत मतलब कि पहला बात तो बहुत कम बगान है जहाँ पैसा मिल है, जहाँ पट्टा मिल है। वो कम बगान में भी बहुत आदमी आए जेमन विरोध कर रहे, 1,20,000 रुपया नहीं लेवत। काल नहीं लेवत? काले आदमी पूछत है कि अगर देखने में लक्ष्मी भंडार के लगे 1000 रुपया पावत है, लक्ष्मी भंडार देखे में 1000 रुपया पावत है, उके बनाए के लगे मोके कितना बार ऑफिस जाए पड़त है, दुआरे सरकार जाए पड़त, कितना झंझट नहीं पड़त। लेकिन आज मुके 1,20,000 रुपया व्हाट्सएप में अगर डॉक्यूमेंट्स भेजो तो और भी मोके मिल जाए। और ई तो मतलब कि जे सरकारी ऑफिसर जे मन है के मन खुद कहत है कि अगर तोरे अगर व्हाट्सएप में अगर डॉक्यूमेंट्स भेज देबा बोले तोरे के 1,20,000 रुपया मिल जाए। तो ई तो कहीं ना कहीं हमें तो आप मन के रियलाइज होत है कि 1,20,000 इतना आसानी से कहानी। मैं 1000 रुपया का पेंशन बनवा जाता हूँ, मुझे कितना बार ऑफिस में पड़त, लेकिन आज 1,20,000 रुपया मुझे घर आके दो, वो भी जबरदस्ती पुलिस उतराए के सर्वे करल जाता। नाके सिर्फ तो देखला तो पुलिस उतराए के सर्वे करल जाता। हम इनके आदमी मन विरोध कर है, महिला मन विरोध कर है, लेकिन वह पुलिस उतरा के जबरदस्ती करा जाती है। जबरदस्ती है कि ये जबरदस्ती कर हमें बहुत ज्यादा, तो इकर चलते हुए आदमी मन लेकिन नहीं लो। अच्छा, और एक बात है जे हम जब चार सुंदरी भी देखी, चार सुंदरी देवत है सरकार पे तो पूरा पूरा मिलत है, सब कुछ ही मिले के बात। चार सुंदरी का घर मिलत है, एक साथ ही जमीन का पट्टा भी देवत है, 1,20,000 भी देवत है, फिर भी जे चाय बगान में रहे के मन के प्रॉब्लम होत है, फिर भी तोरे मन जे अगुआ से मन के प्रॉब्लम होत है। तो अब चार सुंदरी घर से का प्रॉब्लम है? घर तो मिलत आदमी। चार सुंदरी घर का जब बात है तो चार सुंदरी योजना का घर जे मदारी हाट ब्लॉक में मुजने चा बागान में बई, उसके बाद में तोरसा चा बागान में बई। ओकर बाद में मानाबाड़ी चा बागान है, एखन रेड बैंक में बनत बनत। ठीक है, बनत है रेड बैंक, ठीक है नहीं? तो चार सुंदर योजना के घर पे जाके एक बार मतलब कि एक बार मतलब कि केकरो बात के नहीं सुन के एक बार अपन हिसाब से जाके देख के चार सुंदर योजना के घर कैसे नहीं। मोय मतलब कि गारंटी के साथ में कह सकत जे थोड़ा बहुत भी अपन समझ रखेला, है कि नहीं, वो लेकिन उम्र में नहीं है। सीधी सी बात है, वो तो सरकार का टोटली वेस्ट ऑफ मनी है। 5,43,000 का घर है, एक एक तो घर पे जो बचत है 5,43,000 का घर का बचत है, वो घर को कहाँ नहीं कहाँ कोना को कोना में बनाए के देवल है कि नहीं। ओकर लेके हमें बहुत ज्यादा विरोध कर कि तोय मके घर जहाँ मैं यहाँ हुए देखे और हमें के जमीन के मालिकाना अधिकार दे, हमें के पैसा भी नहीं लगे, ये भी हमें के घरी घरी के। एखन अगर मोर ऑलरेडी वहाँ पे घर है जहाँ से मोर पीढ़ी दर पीढ़ी पीढ़ी दर पीढ़ी वहाँ से मोर हिस्ट्री जुड़ल है कि नहीं। काहे लगा मैं वहाँ एडवर्स पोजीशन के लगे अगर कहे जा बोल मैं कह सकूं, लेकिन मैं यहाँ मतलब कि 200 साल 300 साल से यहाँ, लेकिन आज अगर मोर हुआ से अगर दूसरा जगह स्थानांतर अगर मोर हो जाता तो मोर इतिहास हुआ से शुरू होते। अगर मैं 2024 में अगर 400 योजना के घर में जात हूँ तो मोर इतिहास 2024 से शुरू होते नहीं। मोर इतिहास से 1830 का जो इतिहास है तो कहीं ना कहीं वो वाला जगह में जहाँ मैं ऑलरेडी ना आओ तो मैं अपन घर के छोड़ के काले फंस। दूसरा बात 1,20,000 का जे घर मतलब कि जे पैसा जे मिलते वो भी चार सौ योजना कर जे स्कीम है वही स्कीम कर ही पैसा है। एखन तोहरे मन देखा ई है के 400 ये कहल जाता है यहाँ 1,20,000 रुपये के पैसा मिले, यहाँ दुनिया भर के कंडीशन देवल है, ये कंडीशन के रोजे में लेबर पर देख ले। चार सुंदरी योजना जो हाउसिंग स्कीम है वहाँ एक ठो घर कर बचत है 5,43,000। अब उके के बनाए के देवत है कॉन्ट्रैक्टर के थ्रू में उठो बनत, उठो बड़े बड़े कॉन्ट्रैक्टर में के देवत है और वो जे घर जे बनत है तो अगर देखवा हाले 5,43,000 का तो घर ना लगे, जाहिर सी बात है ज्यादा से ज्यादा 2 लाख के घर से हमें लोग के एगो सर्वे भी के ओकर रिपोर्ट भी हमर जगह है, अगर लागे वाले मीडिया को जरूर देबू कि ओकर घर के कितना मन के बनावटी थी कितना मन के है ओकर पे कितना खर्चा है, तो हमें उनको सर्वे रिपोर्ट भी हमर जगह है। और बाकी पैसा तो कहाँ जाए है कि नहीं, जाहिर सी बात है काले को तो 5,43,000 घर ना लगे। अब एखन देखने सरकार तो जेखन हम ज्यादा विरोध करे शुरू करले चार सुंदरी के को सेखन एखन सरकार चार सुंदरी एक्सटेंशन निकला, जब चार सुंदरी एक्सटेंशन में हमके 1,20,000 रुपया दे, तो हमें ये कहना है जेखने हमें के खुद के बनाए के जेखन पैसा देवल जावे सेखन 1,20,000 रुपया जेखने कॉन्ट्रैक्टर के थ्रू में जेखने घर के बनाए के लिए चार सुंदरी योजना करा जाए सेखन 5,43,000। तो इके में भी कहीं ना कहीं सवाल निशान आहे कि हमें के जेखन तोरे मन देवत है सेखन 1,20,000 रुपया देवत है और जेखन कॉन्ट्रैक्टर के थ्रू में जेखन तोरे घर बनाता 5,43,000 रुपया का घर काले देवत। तो ये हमें के प्रश्न चिन्ह है। अब चार सुंदरी योजना में दूरिया बटे तो जाबू ही कर एगो मतलब कि नॉर्मल आदमी ई सवाल करबे करे से चलते चार सुंदरी योजना घर में देखबा खाली पे खाली पड़े जबरदस्ती आदमी के ढुकाए के कोशिश करल। तो आदमी आज के दिन में बगान में का है कि या तो अपन पेट के बचा या तो अपन बदुआ मजदूरी कर, तो बहुत कोई आदमी अपन पेट के लागे भी जा जाते हैं अपन छत में के घर में चल जाते हैं। ओके, बहुत सारा चीज सुनने के लिए मिले जैसे उनके रोले एगो युवा नेता डुअर्स है तो कई सारे संगठन में उनकर बीच में भी बात हुआ था कि क्षेत्रीय क्षेत्रीय पार्टी का दरकार है डुअर्स में। ये विषय में रोले के काम आते थे का डुअर्स में अलग से एगो क्षेत्रीय पार्टी होवे चाहिए, ये विषय में काम आते। डुअर्स के जे वर्तमान राजनीति के जे माहौल है, राजनीति के परिस्थिति है, मोके लागल कि हाँ मतलब कि एगो क्षेत्रीय पार्टी है जरूरी है, ठीक है, लेकिन साथ में ये भी सवाल निशान है कि हमें कितना मन कर उकर ले मतलब कि जागरूक आहे या फिर कितना मन कर संगठित आहे, कितना मतलब कितना तैयारी आहे हमें उके भी मोके लगा कि एक बार टोटल के देखे बहुत जरूरी है। राजनीतिक पार्टी खाली बनाए देवा से नहीं होला, एगो राजनीतिक पार्टी के बहुत सारा रिस्पॉन्सिबिलिटी भी होवेला है कि नहीं। तो एखन का उकर लेके हमें तैयारी आही कि नहीं की ये भी एगो परसेंट मार्क है। साथ ही साथ अगर बनत है तो अच्छा बात है, बनत है अगर चुनाव में अगर पार्टिसिपेट करत है एगो मतलब कि एगो अपन स्थानीय जे प्रशासन है उकर में अगर आवत ही हम तो ये तो अच्छा बात है कि काले कि हमें देख कि जे मतलब कि जे बड़का बड़का जो पॉलिटिकल पार्टी है उकर में हमें के तरह डुअर्स के मुद्दा को कहीं ना कहीं गायब है। तो अगर क्षेत्रीय पार्टी के मुद्दा में अगर इस सब चीज पर रहे, मुझे लागे कि अच्छा बात है। तो साथ ही साथ हमें के ये भी देखेंगे कि क्या हमें उनके लिए तैयार है कि नहीं। ओके, एक आखिरी सवाल उधर से जाने के चाहूँ तो जाने ला जे राजेश लकड़ा और टाइगर जे कि एखन फिलहाल पार्टी छोड़ के एगो रैली करत है आदिवासी समाज के लेके, तो उमन के कहना है कि जे पार्टी या जे दल आदिवासी का जितना भी डिमांड पूरा करी, हम ओके समर्थन करब और काफी सारा एक्टिविटी हो रहेगा। तो रोरे का काम मत है राजेश लकड़ा और टाइगर के ऊपर रोरे का काम मत है कि पहले पार्टी ज्वाइन कर रहा है, लेकिन अपन फिर छोड़ के समाज के लेके चलो, रोरे का क्या? राजेश लकड़ा का जब भी डिसीजन है, ओके तो मोई मतलब पर्सनल डिसीजन है, तो ऊपर तो ज्यादा। हाँ, लेकिन जे तो बात होते आदिवासी समाज के रूप में, तो मौके लागल कि हमें सीपीएम के भी देखे, तो बाद में आदिवासी समाज देखे सीपीएम, उसके बाद में कांग्रेस के भी देखे, बीजेपी के भी लगभग देखे, टीएमसी के भी देखे, है कि नहीं? तो मौके लागल कि एखन एग्जिस्टिंग जितना भी पॉलिटिकल पार्टी है, वो मन नहीं लगे कि आदिवासी समाज के लेके उतना ज्यादा चिंतित है। मौके जहाँ तक लागत है कि एखन जितना भी पॉलिटिकल पार्टी है, निमन खाली एगो दान कर राजनीति करे, मतलब कुछ भी करे, मतलब कि मतलब 1000 रुपया देबो तो उनके वोट देबो, मतलब कि इतना देबो, मतलब उतना देबो, लेकिन एक्चुअल जो प्रॉब्लम है कि नहीं, एक्चुअल प्रॉब्लम जे जेके हमें परमानेंट सॉल्यूशन जेके अगर कहा, जैसे कि जमीन के मुद्दा है, सिक्स शेड्यूल है, उसके बाद में मिनिमम वेजेस है। एखन बहुत सारा बंद बंद चा बागान है, जहाँ से हमें तो रोजगार आवत है, तो बंद चा बागान के काले खोलल नहीं जाते। अगर बंद चा बागान, अगर चा बागान बंद हो, तो ओकर एगो कोनो ना कोनो एगो परमानेंट सॉल्यूशन निकले के चाहिए, है कि नहीं? सरकार के एगो फैक्ट फाइंडिंग रिपोर्ट निकले के चाहिए कि बागान काले बंद होते। उसके बाद में तराई डुअर्स में रोजगार के का स्थिति आहे, का हमें यहाँ रोजगार पैदा करे सकब कि नहीं सकब? हमें के आदिवासी मन के, वो मन के जमीन के बचाते हुए चाहे बागान में रहे वाला जितना भी आदमी मन के आहे, चाहे आदिवासी, गोरखाली, कोई भी, वो मन के जमीन के अधिकार के देते हुए का हमें यहाँ रोजगार का और भी ऑप्शन में पैदा करे सकब? ये है कि हमें के तराई डुअर्स के मेन मेन इशू मन, ये सब इशू के रूप में मैं आज तक ले कोनो राजनीतिक पार्टी के बात करे भी नहीं देखो, ना मन के मैनिफेस्टो में कोनो चीज देखे। तो मौके नहीं लाए कि एग्जिस्टिंग कोनो पार्टी आदिवासी समाज के हित में काम करे सके, मौके नहीं लाए। ओके, रौरे कोनो कहे चाहिए तराई डुअर्स कर जे समाज के रूप में, तराई डुअर्स में रहे वाला जितना जितना भी समाज है, उनमें कोनो मैसेज देवे के चाहिए, रौरे के मैसेज देवे सके? सर्वप्रथम मोर बटले जोहार है और साथ ही जितना भी तराई डुअर्स और पहाड़ पर जितना भी हम के आदिवासी समाज, गोरखा समाज, चा चा बागान में रहे वाला जितना भी आदमी मन है, वो मन के एक एक मैसेज रहे कि एखन हमें के अस्तित्व का लड़ाई है। एखन जो चुनाव है, से चुनाव आते रहे, जाते रहे, चुनाव से हमें कोनो मतलब नहीं है। जब तक हमारे जगह खुद के जमीन नहीं रही, हमें तो अस्तित्व नहीं रही, हमें तो कोनो विकास नहीं है और चा बागान बंद हो जाते हैं। आने वाला दिन में चा बागान रही, नहीं रही, कोनो ठीक नहीं है। सरकार बहुत सारा योजना ऑलरेडी ले आई चुकी है। सरकार टी टूरिज्म के माध्यम से जमीन के लेवे के पूरा तैयारी कर चुकी है। ये 5 डिसमिल देवे के पीछे एक ही तो कारण है कि ताकि हमें के 5 डिसमिल देवे के बाद में एगो जगह में हमें के फिक्स करे के बाद में बाकी जो रेस्ट ऑफ लैंड है, सीधे टूरिज्म के नाम पे पूंजीपति के देवल दे, ताकि हुआ बाहर से आवल आदमी मने हुआ जाके बिजनेस कर ना, हमें के आदमी ना हुआ जाके गुलामी खाए। तो से चलते मौके लागे कि जितना भी हमके आदिवासी समाज में हम इकट्ठा हुए बहुत जरूरी है और तराई डुअर्स और पहाड़ एक साथ मिलके ये जमीन के जो लड़ाई है, अस्तित्व का जो लड़ाई है, इसी में एक जगह में आवे बहुत ज्यादा जरूरी है। यही कह के धन्यवाद। तो इसमें यहाँ के बीच में बनल रहे कर लेकिन किशन खड़िया जी के, जो कि युवा अगुआ का युवा नेता, जो समाज के प्रति काफी डेडिकेट है, तो हम साथ में जुड़े के लेकिन रोने का धन्यवाद। और इसमें ही हम और भी रोने के बीच में नया नया खबर लेके या इसमें ही नए मुद्दाओं को उठाई के रोने के बीच में हम लेके हमें कल आई, तो प्राइम खबर में रहो, इसमें बना रहो और साथ ही साथ इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि आने वाले दिन में और भी काफी सारा मुद्दा के हम लोग के साथ में लेके आ सको। जोहार।